राम राम बाबू बहना ने, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। कार्तिक मास की कहानी लेके आई अर सुनियो ध्यान तै अर अपनी बहन को हौसला बढ़ाइयो। तो एक बुढ़िया थी, उसका कोई भी संतान नहीं थी, ना उसका पति था, अर धन बतेरा था। तो बुढ़िया कार्तिक नहाए करदी, दान पुण्य बतेरा करे करदी। कार्तिक नहांदी नहांदी की उसकी उम्र बीत गई, बुढ़ापा आ गया। तो गणेश ने सोची, भाई बुढ़िया ने के देऊं, धन तो देऊं, बरतेगा कौन, पहले बतेरा पड़्या, अर औलाद देऊं तो या बुढ़िया भी अर विधवा भी, अर के देऊं? तो इतने में माँ पार्वती बोली, बेटा, जे तन्नै देणा तो है इसतै, तो इसके पैर में रसोली कर दे। विष्णु भगवान ने भी याही बात कही, लक्ष्मी ने भी याही बात कही, सबकी एक सलाह होगी। तो ब्रह्म देवता बोल्या कि दे भाई, आगे बाग में जगाऊंगा। सारा के कट्ठे होके अर बुढ़िया के तो पैर में रसोली कर दी। तो पहला छोटी थी, ज्यूं ज्यूं कछुआ बधता रह्या, रसोली बड़ी होंदी रही। पड़ोसी बोले, अरे बुढ़िया बेचारी तंग हो रही, पैर में रसोली हो रही, चल ऑपरेशन करवा बुढ़िया का। अक चल ताई तेरा ऑपरेशन करवा लेवां। ना रे भाई, राम ने देई, मन्नै लेई, अर मैं क्यों करवाऊं, मैं तो नहीं करवांदी। अक अच्छा कहा। तो नौवें महीना बुढ़िया की रसोली में ते कच्छू ने जन्म लिया। तो कच्छू ने जन्म लिया तो बोले, बुढ़िया का कच्छू होया, कच्छू होया, कच्छू होया, रसोली में तो कच्छू होया। तो अचरज की बात होगी। तो बुढ़िया के करे काम, अपने कच्छू ने नुहावे धुआवे अर पानी का डोंगा धर दे, दाने का कटोरा धर दे ऊपर। कच्छू तो अपना जीम जूठ कर अपना सेज पे बैठ जा जाके। तो रात ने 12 बजे वो अपनी काया पलटे, क्योंकि तो कृष्ण जी था। काया पलटे तो अपना बुढ़िया ने कोई पता नहीं, उसके तो लेखा कच्छू होया। तो राधा रानी रूप बदल के छत पर खड़ी केस सुखावे थी। बोले, आसन पाटी लेके पड़ गई। पिताजी बोल्या, अक बेटे क्यों पड़ी? अक पिताजी तो के दुख नुआरेगा कि मैं नुआरूंगा और कौन नुआरेगा? अक जद जीऊं जद इस कच्छू गेल्या मेरे ब्याह करवावे। बोले, बेटे, तू के सोहनी लड़की, our you बुढ़िया का कच्छू, तो इसके गेल्या शादी करवावेगी? अक हाँ। अक चलो। तो लड़की का पिताजी अपना गया बुढ़िया लोवै, बोले, बुढ़िया अपने कच्छू का रिश्ता ले ले। बोले, दे दे। ये बुढ़िया तो खुश थी। वो अपना ठा के उस रुपया दिया आया। रुपया दिया तो अपना उन्हें भाईचारा इकट्ठा कर रख्या था, सबने बेरा लग गया भी बुढ़िया के कच्छू का रिश्ता हो गया। तो बोले कि ला, लड़की तो म्हारे आवेगी, लड़की तो म्हारे आवेगी, कोई बात नहीं, रिश्ता कर दे, के जुल्म हो गया। तो अपना ओए राम जी के करने टिक्का लेके आ गए। टिक्का लेके आ गए तो अपना इतने वो अपने ने ल्याए सजा दजा के, इतने कच्छू तो करवा के टिक्का और सप गया। बुढ़िया लागी लाडू बांटण। लाडू बांटा तो फिर बोले, भाई बान बिठावेंगे। तो वो बोले कि ले बहू तो म्हारे आवेगी। फिर वो बान लाग गए बिठाण, इतने कच्छू अपनी माँ पे उंगल जुआ के आरता करवा के सप गया। बोले, भी बड़ा तेज है बुढ़ा भी, बुढ़िया भी अर कच्छू भी। सबने चंभा हो गया बात का। बोले, कोई बात नहीं, बहू तो म्हारे आओगी फेरे लेकर। बरात चढ़ गई, मंडा बंध लिया, बरात चढ़ ली। तो इतने उन्हें अपना दूल्हा तैयार करा, इतने बरात तैयार करी, इतने कच्छू जाके अपना डको पे खड़े हो गया। बोलो, तेरी का बड़ा बुरा हाल होया भाई। तो अपना इतने उन्हें अपना मोड़ माड़ बांधे, इतने कच्छू ने जाके फेरे ले लिए। क्यों, वो तो राधा रानी थी, वो भगवान था। फेरे ले लिए तो विदा होकर चल पड़े। उन्होंने तो न्यूए चालना था, निराश हो गए वे। चल पड़े तो राह में के करया काम, बोले, "भी चाय पाणी ले लो कुछ, थक थुक जां।" तो उन्नै ठा के कच्छू जोहड़ में बगा दिया। अगला सोरे तो भी के वो चालेगा, बहू तो मारे जाओगी। आगे जाके देखे, सारे में अगली गाड़ी में कच्छू बैठ्या। तो अपणा गए, फेर वे लाग गे पेशाब पशूब करण। कच्छू तो उतर के फेर उसे गाड़ी में आन बैठ्या। ये ले अपणा गाड़ी, भगवान ने अपणा ऑर्डर दे दिया, गाड़ी चली गई। इतने में देखते रहे, इतने बुढ़िया पे तो टीका करवा लिया, आरता हो गया, मेहनती होगी। बहू, छोरा अर बुढ़िया अर बहू भीतर बग गए। तो कुछ दिन उन्हें रंधे थंध्या न हो गए। ओ ए राम जी के करणे एक दिन बोल्या, बहू बोली, "अक महाराज, आप इसा काम करो ना, जो आपकी माता जी आपके दर्शन कर ले।" अर वा बेचारी न्यू सोचे भी मेरा कच्छू होया। बोले, "भागवान क्यूकर करेगी?" बोले, "मैं करवाऊंगी।" बोले, "माँ जी, आप रात ने 12 बजे के 1 के बीच में ऊपर आइयो।" बोले, "ना बेटी, बहू बेटा लो मेरा के काम, अक नी माँ जी आणा पड़ेगा।" तो माँ जी पड़ पड़ के आँख लग गई। आँख लग गई तो होया अगला टेम। फेर बहू ने के करया काम, बुढ़िया की आंगली चीर दी चक्कू गेला, चीर कर उसमें नमक भर दिया और पीड़ होगी। वो बुढ़िया ने टेम देख्या, पहला घड़ी में टेम नी देखे करदे, पैरां में टेम देखे करदे, जद हिरणी लिकड़े करदी। भाई हिरणी होंदी, न्यू कहंदे भाई इतना टेम हो गया। तो बुढ़िया गई ऊपर, देखा तो अपणा कृष्ण जी मोर मुकुट आला बैठा बंसरी बजायो। बुढ़िया लागी पैरां में पड़न, कृष्ण जी तो खुद ही पैरां में पड़ गया। तो बोले, "माँ, मैं ही तेरा बेटा हूँ।" तो बुढ़िया तो फूली नी समाई, भाई हे भगवान कातक मास, ओ गणेश गणपति जी, जितने मेरी सुणी, इसी सबकी सुणियो। को कहाणी पियो पाणी, इसा कहण आली का भला, इसा सुणन आली का भला। आ ध्यान तै सुणियो बब्बो, थारे भाई भतीजे जिउंदे रह, बेटे जिउंदे रह, सुहाग बण्या रह।